सुना हो धरती के लोग, ध्यान द जरा। आज जे बात बतावे जात आनी ना, वो हंसी मजाक वाला किस्सा नहीं खे। ए त गरुड़ पुराण के भाग 11 के नंगा सत्य, कठोर सत्य और आत्मा के असली यात्रा के शुरुआत हवे। जब मनुष्य के अंतिम सांस नजदीक आवेला, तब देह कांपेला, मन घबराएला और भीतर छुपल कर्म सब कतार बना के खड़ा हो जाला। यही बेरा गरुड़ जी पूछलें कि हे प्रभु, देह छूटते ही आत्मा पर क्या बीतता है? तब भगवान विष्णु जे जवाब दिलें, वो जवाब सुन के लोहा के दिल भी पिघल जाए। भाग 11 में बतावल गईल बा कौन दरवाजा से प्राण निकलेला, यमदूत कब अइलें, कैसे अइलें और आत्मा किस राह पर ले जाइल जाले। ई त कहानी नहीं खे, ई त ऊ सच बा जमन हर इंसान के एक दिन अपने आँख से देखे के पड़ी। ध्यान से सुना, काहे कि ए बात जीवन से ज्यादा मरण का भी राज खोलेला। जय विष्णु, जय बाबा, हर हर महादेव। गरुड़ पुराण भाग 1, आत्मा के देह त्याग के पहिला पड़ाव। गरुड़ जी भगवान विष्णु के चरण में बैठल बानी। मन में एक गहीर सवाल बा, हे प्रभु, मनुष्य जब देह छोड़ेला तब ओकर आत्मा कहाँ जाला? कर्म के हिसाब कब आ कैसे होखेला? भगवान विष्णु मुस्कुरात कहलन, गरुड़, ई सवाल बहुत गहीर बा, काहे कि जवन क्षण में आत्मा देह छोड़ेला उहे सबसे बड़का सच के समय होला। हम रउड़ा सब विस्तार से बताइब। गरुड़ जी ध्यान से सुनत बानी। भगवान विष्णु शुरू कैलन, जब मनुष्य के जीवन के अंत नजदीक आवेला तब शरीर धीरे धीरे कमजोर होखे लागेला। सांस छोट हो जाले, नाड़ी धीमी हो जाले, आंख धुंधली हो जाले, भीतर से बेचैनी बढ़ जाले, कभी कभी अजीब डर भी महसूस होला। मनुष्य बाहर से शांत दिखे, बाकिर भीतर पूरा जीवन के दृश्य तेजी से घूमे लागे। कौन काम सही कईल, कवन गलत, कौन के दुख पहुंचावल, कवन के मदद कईल, सब याद आवेला। भगवान विष्णु कहेलन कि गरुड़, ई सब इसलिए होला काहे कि आत्मा अब तैयारी कर रहल बा देह छोड़ के निकले के। मनुष्य के शरीर में 10 द्वार होला जहां से प्राण निकलेला। जवन पुण्यवान बा ओकर प्राण ऊपर के द्वार से निकलेला, नेत्र, कान, नासिका, ब्रह्मरंध्र। जवन पापी बा ओकर प्राण नीचे के द्वार से निकलेला, गुदा, मूत्र द्वार, पैरी तलवा। ऊपर से निकलल प्राण शांत, हल्का आ सुखदायक होला। नीचे से निकलन प्राण भारी, दुखदायक, पीड़ादायक होला। ई बतावेला कि आत्मा के अगला यात्रा कैसन होखी। जब प्राण देह छोड़ेला, आत्मा हल्का धुआं जैसन निकलेला। ओकरा लगे देह दिखाई देला, बाकिर छू ना सकेला। भगवान विष्णु कहलन, गरुड़, जवन हम आत्मा मानेला उ प्रकाश के एक कण ह। देह त बस पुरान वस्त्र ह। मृत्यु वही समय ह जब ई वस्त्र फेंक देला। आत्मा आपन देह के देखेला, बाकिर वापस ना जा सकेला। रिश्तेदार रोवेला, देह झकझोरेला, आत्मा बस सब देखेला आ समझेला कि अब ई सब खत्म हो गईल बा। जैसे ही आत्मा देह छोड़ेला, वातावरण बदल जाला। चारों ओर गंभीरता छा जाले। जवन पापी बा ओकरा लगे यमदूत आवेलन। काला चेहरा, लाल आंख, हाथ में फांस या रस्सी। ओकरा बांध के कहेलन, चल अब तोहरे कर्मन के हिसाब लेहब। पुण्यवान के लगे देवदूत आवेलन। सुगंधित हवा, प्रकाश पुंज सम्मानपूर्वक ले जालन। कहेलन कि तुहार जीवन अच्छा रहल, अब उत्तम मार्ग पर चला। आत्मा के पहिला यात्रा, प्रेत यात्रा। देह छोड़ते ही आत्मा यात्रा पर निकल जाले। एही के प्रेत यात्रा कहल जाला। ई यात्रा लगभग 23 दिन के होला। कर्म के हिसाब से आसान या कठिन होला। जवन पापी बा ओकरा रास्ता कांटे, आग, अंधकार से भरल होला। जवन पुण्यवान बा उ हवा जैसन हल्का यात्रा करेला। यात्रा खत्म भइला के बाद आत्मा यमलोक पहुंच जाले। ओहिजा न्याय होला कर्म के अनुसार। यमलोक में विशाल दरबार होला। बीच में धर्मराज यमराज बैठल रहेलन। ओकर दाहिना ओर चित्रगुप्त। जवन झूठ बोलल, छल कईल, दूसर के सतावल, सब लिखा बा।
जवन दान कईल, भक्ति कईल, भूखल के खियावल, ऊ भी लिखा बा। कोई रिश्ता या सिफारिश ना चलेला, सिर्फ कर्म चलेला। भाग 1 के प्रमुख संदेश। भगवान विष्णु कहेलन कि गरुड़ मृत्यु डरावनी नहीं खे, डरावना बा बस बुरा कर्म। काहे कि ऊ आत्मा संग चलता, देह, धन, परिवार सब पीछे रह जाला। गरुड़ पुराण के 5 छोट छोट सार बिंदु। अंतिम समय में आदमी आपन पूरा जीवन याद करेला। प्राण के निकास जवन द्वार से होला, ऊ अगिला यात्रा बतावेला। आत्मा देह छोड़ते समय सब देखेला, बाकिर वापस ना जा सकेला। पापी के लगे यमदूत, पुण्यवान के लगे देवदूत आवेलन। देह छोड़ला के बाद आत्मा के प्रेत यात्रा शुरू होला, कर्म अनुसार आसान या कठिन। गरुड़ पुराण भाग 2। यमदूत के सामना आ आत्मा के दूसर का पड़ाव। गरुड़ जी ध्यान लगा के भगवान विष्णु के बात सुनत बानी। भाग 1 में जवन हम सिखनी, आत्मा देह छोड़ला के पहला कदम, प्राण निकास, यमदूत के आगमन। अब भाग 2 में आत्मा की यात्रा आगे बढ़ेला। 1 प्रीत यात्रा के शुरुआत। देह छोड़ते ही आत्मा धीरे धीरे आकाश में उठेला। चारों ओर अंधेरा, ठंडक, अशांति के मिश्रण होला। जवन पापी बा उ डर से कांपे लागेला, जवन पुण्यवान बा उ हवा जैसन हल्का उड़ेला। भगवान विष्णु कहलन कि गरुड़, प्रेत यात्रा में सबसे पहला पड़ाव ई बा कि आत्मा के रास्ता चुनौतीपूर्ण होला। कर्म अनुसार रास्ता आसान या कठिन होला। 2 यमदूत के सामना। जैसे जैसे आत्मा यात्रा करेला, तब अचानक यमदूत प्रकट हो जालन। ओकर रूप डरावना, चेहरा काला, लाल आंख, हाथ में फांस या रस्सी, कान में भारी घंटी। पापी आत्मा कांपे लागेला, डर से घबराए लागेला। यमदूत कहेलन कि तारा कर्म के हिसाब लेहब अब। पुण्य आत्मा के लगे देवदूत आवेलन, सुगंधित हवा, प्रकाश के किरण आ मीठ बोल। कहल जाला कि तोहार जीवन अच्छा रहल, अब तोहके अगला मार्ग दिखावल जाई। 3 पहले पड़ाव के चुनौती। प्रेत यात्रा में आत्मा के मार्ग पथरीला, कांटेदार आ अंधकार से भरल होला। जवन पापी बा ओकर रास्ता लंबा, खतरनाक आ दर्दनाक होला। कांटा, अग्नि, भयानक जीव सब सामना करे के पड़ेला। जवन पुण्य आत्मा बा उ सूरज के किरण जैसन हल्का, शांत आ तेजी से आगे बढ़ेला। रास्ता में आत्मा के कर्म याद आवेला, जैसे हम का गलत कईनी, का सही कईनी। ई यात्रा आत्मा के साक्षात्कार करावेला कि जिंदगी भर के काम आखिर कहाँ लेके गई। 4 दूसरे पड़ाव पर यमदूत के परीक्षा। आत्मा जब यमदूत के दूसरा पड़ाव पहुंचेला, तो अब हर आत्मा के कर्म के हिसाब कइल जाला। यमदूत ओकरा के पूछेला कि कवन झूठ बोलले, कवन छल कइल, कवन बुराई कइल। जवन आत्मा पापी बा ओकरा चीख, दर्द आ डर महसूस होला। जवन पुण्य आत्मा बा शांति, प्रकाश आ सुकून महसूस होला। ई पड़ाव में आत्मा खुदे अपन कर्म के असली फल देखेला। कबूल करे के चाही या पछतावे के, सब सामने खुल जाला। 5 आत्मा के मार्गदर्शन। भगवान विष्णु बतावत बानी कि गरुड़, दूसरका पड़ाव में आत्मा के समझ होके लागेला। पाप, पुण्य आ कर्म के फल खुदे देखेला। ई रास्ता डरावना लागेला, लेकिन सच्चाई के सामना जरूरी बा। 6 यात्रा के आधा मार्ग। भाग 2 में आत्मा लगभग आधा मार्ग तय कर लेला। अब वातावरण बदल जाला। जहाँ पाप ज्यादा बा उ अंधेरा, गरम आ भयावह होला। जहाँ पुण्य ज्यादा बा उ उजाला, ठंडक आ शांति वाला होला। अंतर स्पष्ट बा कि जवन कर्म हम कईनी ओकर फल अब सामने बा। आत्मा महसूस करेला कि कोई भाग ना छुप सकत। 7 भाग 2 के मुख्य संदेश। भगवान विष्णु कहलन कि गरुड़, दूसरका पड़ाव में आत्मा के समझ होके लागेला। पाप, पुण्य आ कर्म के फल खुदे देखेला। ई रास्ता डरावना लागेला, लेकिन सच्चाई के सामना जरूरी बा। भाग 2 के 5 छोट छोट सात बिंदु। 1 प्रेत यात्रा में आत्मा के पहला पड़ाव कठिन आ चुनौतीपूर्ण होला। 2 यमदूत पापी के डरावना रूप में प्रकट होले, देवदूत पुण्य आत्मा के मार्गदर्शन करेलन। 3 कर्म के फल आत्मा के सामने स्पष्ट हो जाला। 4 रास्ता पापी खातिर पीड़ादायक, पुण्य आत्मा खातिर सुखदायक होला। 5 भाग 2 में आत्मा आधा यात्रा तय करेला, सच्चाई आ कर्म के सामना करत। गरुड़ पुराण भाग 3 लगभग 1000 शब्द। आत्मा के अंतिम यात्रा आ कर्म के अंतिम फल। गरुड़ जी भगवान विष्णु के चरण में बैठल बानी। भाग 1 आ 2 में सिखनी आत्मा के देह छोड़ना,
प्रेत यात्रा के पहिला आ दूसर का पड़ाव यमदूत आ देवदूत के सामना। अब भाग 3 में आत्मा के अंतिम यात्रा आ कर्म के अंतिम फल दिखावल जाई। आत्मा के अंतिम पड़ाव। जैसे जैसे आत्मा यात्रा पूरा करेला तब अंतिम पड़ाव में पहुंचेला। ई पड़ाव सबसे गहीर, सबसे महत्वपूर्ण बा। जवन पाप आत्मा पे भारी बा ओकरा रास्ता नरक के ओर जाई। जवन पुण्य आत्मा बा ओकरा रास्ता स्वर्ग के ओर खुल जाई। भगवान विष्णु कहेलन, गरुड़, ई अंतिम पड़ाव हवे जहां आत्मा अपना जीवन के कर्म के सच्चा फल देखेला। यमलोक में न्याय। आत्मा यमलोक पहुंचल बा। धर्मराज यमराज बैठल बानी। चित्रगुप्त लगे बा जवन हर कर्म लिखले बा। यमराज आत्मा से पूछेलन, तू का कइलहू, का ना कइलहू, काहे कइलहू। पापी आत्मा डर के कांपेला। देवदूत पुण्य आत्मा के शांति से मार्गदर्शन करेलन। भगवान विष्णु कहेलन, गरुड़, न्याय में कोनो पक्षपात ना होला, सिर्फ कर्म के हिसाब होला। जवन सही कइल उ पुरस्कृत होला, जवन गलत कइल ओकरा दंड मिलेला। नरक यात्रा के डरावना दृश्य। जवन आत्मा पापी बा ओकरा नरक यात्रा देखावे लागेला। रास्ता में आग, कांटा, अंधकार आ भयानक जीव। आत्मा के डर, पीड़ा आ पछतावा महसूस होला। उ समझेला कि जिंदगी भर पे कर्म के परिणाम अब सामने बा। भगवान विष्णु कहेलन, गरुड़, पाप के फल कभियो न छुपेला। जवन गलत काम कइल ओकरा भुगते के पड़ी। स्वर्ग यात्रा के सुखद दृश्य। पुण्य आत्मा खातिर रास्ता उजाला, ठंडक आ शांति वाला होला। हर कदम पे सुखद अनुभव, प्रकाश आ मीठ आवाज। आत्मा महसूस करेला कि हमार जीवन के प्रयास, भक्ति, दान आ सेवा रंग लाया। देवदूत मार्गदर्शन करेलन आ आत्मा के शांति से स्वर्ग पहुंचावेलन। भगवान विष्णु कहेलन, गरुड़, पुण्य के फल हमेशा मिठास आ शांति लावेला। ई आत्मा के अंतिम मंजिल हवे। आत्मा के अंतिम सत्य। भगवान विष्णु बतावत बानी, गरुड़, मृत्यु डरावनी नहीं खे, डरावना बा बस बुरा कर्म। जिंदगी, देह, धन सब पीछे रह जाला। सिर्फ कर्म आ आत्मा के शुद्धता साथ जाले। आत्मा अब समझे ना कर्म के असर, पुण्य पाप के फल आ जीवन के सच्चाई। भाग 3 के शिक्षा। भाग 3 सिखावेला आत्मा के अंतिम पड़ाव, कर्म अनुसार स्वर्ग आ नरक। न्याय में कोनो पक्षपात ना, सिर्फ कर्म के हिसाब। पाप के डर, पुण्य के सुख, दोनों अनुभव वास्तविक। मृत्यु कोई अंत नहीं खे, ई बस नया यात्रा के शुरुआत हवे। भाग 3 के 5 छोट छोट सार बिंदु। 1. आत्मा के अंतिम पड़ाव में कर्म के पूरा फल सामने आवेला। 2. पापी के नरक यात्रा डरावना, पुण्य आत्मा के स्वर्ग यात्रा सुखदायक होला। 3. यमराज आ चित्रगुप्त बिना पक्षपात के न्याय करेलन। 4. सिर्फ कर्म आ आत्मा के शुद्धता साथ जाले, देह, धन, परिवार पीछे रह जाला। 5. मृत्यु कोई अंत नहीं खे, ई बस नया यात्रा के शुरुआत हवे। अरे भैया बहन लोग, अब तो समझ में आ गईल कि गरुड़ पुराण भाग 11 के असली बात का हवे। जवन सीखनी उ दिल में बसा ले, कर्म सुधारे के, आत्मा के साफ राखे के। और हाँ, ध्यान रखा, अगला अध्याय 12 परसों शाम 8:30 बजे आ जाए। तैयार रह सब लोग, सगरो साथे सुनी। अब सब जोर से बोला, जय बाबा की, हार हार महादेव, राधे राधे। भैया ज्ञान के इस सफर यही से शुरू भइल बा। अब अगला अध्याय के मजा देखे के बा। तैयार रहा, मजा आवे वाला बा।